चल रे, भूख लागत हे, भात बासी खाबो। या, कहाँ गए रहे जी तुमन बाप बेटा दुनों बिहनिया ले? अरे, पाँव परत भैया। खुश रहो, खुश रहो। अरे, सोसाइटी गे रहेन गा। काबर जी? अरे, केवाईसी कराए बर, जानथस तो, ये दे, कार्ड ला रखे हूँ। केवाईसी का होथे जी? अरे, केवाईसी अइसे हे भैया, जइसे हमर घर में कोई बुजुर्ग हे, वो गुजर गे हे, भगवान घर चल दे हे, या हमर बहन बेटी के शादी हो गे हे, है नहीं? तो ओकर चावल हमन ला मिलत हे फिर भी। तो सरकार हा उही ला पूछताछ बर सब माई पिला ल बुलात हे। अच्छा। तो घर में कइसे सदस्य हे? मुझे बुलाथे त जी सोसाइटी में। हाँ भैया, बहुत भारी भीड़ हे जी वहाँ। बहुत परेशानी हे जी। अरे मत पूछ भैया, हम सुबह गे रहेन, दोनों बाप बेटा अभी तक भात बासी नहीं खा हन। हाँ, ये भूख में मर जाहू त। नहीं, लेकिन बताओ भैया, ये जो करत ना सरकार हा, बहुत अच्छा करथे। काबर? वो लोग घर घर में आके करना चाहिए ना जी। नहीं, ठीक है ना, लेकिन वो बात ना सुन ना। कोनो कमाए ल जात हे, कोनो कहीं करे जात हे। हाँ, हाँ, लेकिन देख, अब का हे, मोर घर मोर बहिनी के शादी हो गे हे। हाँ। मोर घर में एक झन सियान खतम हो गे हे। हाँ। अब ओकरो चावल मोला मिलत हे। नहीं मिलना चाहिए ना वो। ये गलत हे नहीं? हाँ। त सरकार हा एक कदम अच्छा उठाए हे भैया। अच्छा उठाए। ठीक हे नहीं? हाँ। चले भैया, मैं जात हूँ, एकदम कस के भूख लागत गा। ले भैया। हमन चाय पानी कुछ नहीं पिए हन। नहीं, नहीं, मैंने खा ले भैया, जात हूँ। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। बाबू, भूख लागत हे। भूख लागत हे? घर तो आ गे रे। आज तो सोसाइटी। हाँ, सोसाइटी ले आ गे हन। ए टुरा एकदम भूखा गे हे। एक काम कर, भात बासी निकाल अउ टमाटर होही ना, ओकर चटनी पीस, ए रख, तो निपोर चंदोल ला। ले जा, भात बासी निकाल, अपन आत हन। टमाटर वगैरह कुछ तो नहीं है, बाजार जाए हे। टमाटर तो नहीं है। Oh no! सुनत हस जी, टमाटर वमाटर कुछु नहीं है, जा ना टमाटर लेके लाबे बाजार ले। टमाटर नहीं है? हाँ, हाँ, नहीं है, धनिया पत्ती नहीं है, ना मिर्चा नहीं है। अरे, तो मतलब भूख मारबे कुल मिला के बता मैं, हाँ। वही पहले काबर नहीं बताए हस ते काली? तो जा न त अभी ला ले, अभी कौन से मार बिगड़ेगी? बाबू रुक तो। काय रे? महूँ जाहूँ बाजार। ते काय करबे रे? मोर बर खजानी ले लेबे। धन नहीं तो हम तो खजानी के मारे मर गए यार। चल रे। मूंगा काय हे रेट का? 20 रुपया। अउ भाटा के जी? 40 रुपया किलो। लेके आत हन ना। हाँ। हाँ भैया, का चाहिए गा? ये टमाटर किलो का हे गा? 120 रुपये किलो हे गा। कितना बोले? 120 रुपये जी। कम नहीं होय भैया? नहीं होय भैया, महंगाई के जमाना है अभी। ये 50 रुपये किलो देने का? नहीं होय ना, हमारा खरीदी रेट नहीं पड़े ना उतना। अउ करेला का हे भैया पाव? ओकर 40 रुपये पाव। 40 रुपये पाव? हाँ। भिंडी के? ओकरो उतने छे। तो तुम तो लूट मचा दे हो भैया। कैसे करबे, हमन थोड़े लूट मचात हन जी। जैसे आत वैसने हमन बेचत हन। अउ गोभी का हे? उसने छे बाबू। ये कुछ कम कर दे टमाटर में का। नहीं होय भैया, नहीं होय। देख ले भैया, तो एक काम कर, दूसरा कोती देख ले, मोर से नहीं हो सके। बड़ा पागल के बात करथस भैया, मैं तो ग्राहक हरँव, वैसे बात करबे ते हा। सही बात ला कहत हँव जी। मैं भैया कम मांगत हँव, रेट कम करके, 120 नहीं पड़े ना भाई, नहीं पड़े। तुम तो एकदम लूट मचा दे हो जी। वाह, कैसे करबे? तो महंगाई के जमाना में ते। त हमन गरीब मन, आम जनता मन का खाबो? हमन कैसे करबो, नहीं बेचबो ते। जा भैया, जा, जा, जा। ये टमाटर किलो काय वो? 120 रुपये किलो? ये तो भारी महंगा है, वो कम नहीं लगा? 50 रुपये किलो नहीं लगा, देखो, लगा ले वो। 2500 टमाटर ला कैसे 50 रुपये किलो दिही, यही सोच। तुम तो एकदम लूट मचा दे हो। हमन नहीं मचाए भैया, हम उसने महंगा में लेवत हन, त बेचत हन। तो हमन आम जनता मन फिर काला खाबो, बता, नून भात संग खान। हाँ, मत खाओ टमाटर। अच्छा, टमाटर मत खाओ। देखिए जी, कैसे सब्जी वाले कहाथे, है नहीं? टमाटर 120 रुपये किलो हे, काला खाबो हमन गा, गरीब आदमी मन ह। आदमी मन 120 के दारू पी सकथे, टमाटर नहीं खा सकथे। अच्छा, वो ह सही हे। अब एक काम करथन, साग में टमाटर नइ डालन। चलो घर चलो, खा के। टमाटर ला डरेस? अरे का बतावंव, इतना महंगा हे, 120 रुपये किलो। एक काम कर, तें ना बिना टमाटर के सब्जी बना, ठीक हे? ए धर झोला ल तो। तो संगवारी हो, हमन एक शिक्षाप्रद वीडियो बना रहे हन महंगाई के बारे में। आप मन देखे हो, टमाटर भी 120 रुपये किलो चलत हे। तो हमर दीदी बोलिस हे कि जब आदमी ह 120 रुपये दारू पी सकथे, तो 120 रुपये टमाटर काबर नहीं ले सके? तो एकदम सही बोलिस हमर दीदी ह। तो बिल्कुल सही बात हे, बिल्कुल दारू मत पियो, टमाटर लो। और महंगाई के जमाना हे, तो हमन ये शिक्षाप्रद वीडियो बना रहे हन। वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। माँ ही भगवान है।